प्रदेश च कलाकारें दी कोई कमी नेईं ऐ। हर खेतर च, अभिनय दे खेतर च गल्ल करचै तां राश्ट्री अंतर्राश्ट्री स्तर पर साढ़े जम्मू दे, डुग्गर प्रदेश दे कलाकारें अपना नांऽ कमाया ऐ। गायकें दी गल्ल करचै ते उत्थै बी कुसै कोला पिच्छें निं हैन। राश्ट्री स्तर उप्पर ते अंतर्राश्ट्री स्तर उप्पर गायकें बी साढ़े नांऽ कमाया ऐ। ते अज्ज जेह्ड़ी टीम मेरे कन्नै बैठी दी ऐ रंग बरंगे टल्ले लाइयै, एह् अक्षय कुमार होर न। तुस दिक्खा करदे ओ कि एह् बी कुसै फिल्मी अभिनेता कोला घट्ट निं ऐ। बड़े सुरीला कंठ ऐ इं'दा, घगवाला दे रौह्ने आह्ले न। ओह् गीत बी तुसें सुनेआ होना ऐ, दुर्गा दास गुप्ता होर हे सांबे दे, ते ओह् गड्डियें च जेह्ड़े गीत गांदे हे, कन्नै निक्की निक्कियां कताबां दिंदे हे। अस निक्के निक्के हे ते कुतै सांबे आह्ली बक्खी जाने दा मौका थ्होंदा हा ते ओह् सुनदे हे, "घगवाल लगदा मेला ते दिक्खने गी चल चलचै।" बड़ा सुरीले कंठ च गांदे हे। ते अक्षय कुमार होर बी बड़े सुरीले कंठ च गांदे न। इं'दी पूरी टीम ऐ जेह्ड़ी डोगरी दे प्रचार प्रसार गितै लगातार कम्म करा करदी ऐ। इं'दे कन्नै गल्लबात बी करगे। तो अक्षय जी, तुं'दा स्वागत ऐ साढ़ी मिट्ठी मिट्ठी। अच्छा, एह् किन्ना चिर होआ तुसें एह् गांदे बजांदे? जी, में ते 12वीं च स्टार्ट कीता हा, अबाउट 6-7 साल, 8 साल। तुसें निं लगदा कि जिस स्हाबै दी तुं'दी खूबसूरती ऐ, गाने कोला अगर अभिनय आह्ली बक्खी तुस जंदे ओ, ते तुसेंगी पता भाई इस बेल्लै राश्ट्री स्तर उप्पर बी केईं चैनल न जि'नेंगी भाई हीरो चाहिदे होंदे। दिक्खो जी, अस शौक ते सारा इ'यै रक्खने आं, एक्टिंग बी अस माड़ी मुट्टी करी लैन्ने आं, संगीत कन्नै बी जुड़े दे न, ते कन्नै अस नच्ची बी लैन्ने आं थोह्ड़ा बहुत। अच्छा। ते बस साढ़ा शौक ऐ कि असें इक म्यूजिक दे बिच, क्योंकि एह् तिन्नों चीजां आंदियां। मेन जेह्ड़ा संगीत ऐ, ओह्दा अर्थ इ'यै ऐ गाना, बजाना ते नच्चना। इ'नें तिन्नों दा जेह्ड़ा समावेश ऐ, ओह् ऐ संगीत। ते ओह्दे कन्नै अस जुड़े दे न, अस गाई बी लैन्ने, नच्ची बी लैन्ने ते एक्टिंग बी करी लैन्ने। अच्छा, सुनेआ में भाई तुस सखांदे बी ओ। हां जी, हां जी। ते आपूं कुत्थूं सिक्खेआ? हां जी, हां जी, आपूं गै सिक्खेआ। अच्छा, कुत्थूं सिक्खेआ? ते एह् सिक्खेआ एक्चुअली में कालेज च, 12वीं तक ते में नवोदय च पढ़े दा, दसमीं पढ़दा रेहा। ते उत्थूं थोह्ड़ा बहुत शौक चढ़ेआ, साढ़े सखांदे रेह् सर हारमोनियम, ट्यूनां शूनां बजाने। ओह्दे बाद इ'यां शौक चढ़ी गेआ, कालेज च फिर में सब्जैक्ट रक्खेआ एह्। म्यूजिक। हां जी, हां जी। फिर ग्रेजुएशन में हीरानगर कालेज दा कीती। अच्छा। फिर मास्टर डिग्री मेरी एमएयू कालेज दी। ते बस फिर में म्यूजिक दा शौक मिगी इ'यां हा। एह् जेह्ड़ा तुं'दे नौजवानें दा ग्रुप ऐ, एह् तुस सारे किट्ठे कम्म करदे? हां जी, सारे कट्ठे गै न। एक्चुअली पैह्लें इक साढ़ा बैंड होंदा रेहा ते ओह् अस परफार्म करदे रेह् डोगरी गै। अच्छा। लेकिन केह् होएआ कि उस सांबे दे कुछ, जम्मू दे, इ'यां बक्खरी बक्खरी जगह दे। फिर में सोचेआ यार, जिसलै प्रैक्टिस करनी होऐ अस, सानूं बड़ी दिक्कत। फिर में सारे अपने गै मुंडे त्यार करी ले, अपने गै पिंडा दे, अपने गै भैन भ्राऽ जेह्ड़े। बड़ा अच्छा, बड़ा अच्छा। सारे रेडी होए। ते साढ़े दिक्खने आह्ले गी केह् सनागे? हां जी, हां जी। साढ़े जेह्ड़े कार्यक्रम दिक्खा करदे न, सिद्धी लकीर दे जेह्ड़े साढ़े प्रेमी न, केह् सनागे उ'नेंगी? उ'नें अस डोगरी गीत सनाने आं, क्योंकि एक्चुअली अज्ज अस ड्रैस कास्ट्यूम साढ़ा जेह्ड़ा ऐ, साढ़ा इक कल्ला दी परफार्मेंस होई गेदी ऐ। ते अज्ज अस दिक्खने आए दे हे, लेकिन सानूं पता चलेआ कि थोह्ड़ा इक मतलब कि जेह्ड़ा सिस्टम ऐ। दिक्खो, तुस भाशा दा प्रचार प्रसार करो, कपड़े तुस जेह्ड़े मर्जी लाओ, ओह् कोई मिगी लगदा निं ऐ कोई मायने रखदे। हां जी। क्योंकि इंसान दी जेह्ड़ी भाशा ऐ, उ'ऐ ओह्दी पंछान। हां जी, हां जी, बिल्कुल। ते सनाओ फिर दिक्खने आह्ले साढ़े। हां जी, कोई गल्ल निं, सनाने। चलो, सुनो तुस हून अक्षय कुमार हुंदे कोला। आओ गद्दिया। एह् गद्दी ते गद्दना दा आपूं बिच्चें दा वार्तालाप हा, जेह्ड़े अक्षय कुमार ते उं'दे साथी इसी अपने सुरीले कंठ च तुसेंगी सना करदे हे। तो अक्षय कुमार जी, अस दिक्खने आं कि जिस बेल्लै बी कोई गायक बनदा ऐ, बिल्कुल। जम्मू च, हां जी। बड़े घट्ट साढ़े ऐसे गतार न, हां जी। जेह्ड़े सिर्फ डोगरी च गै गांदे न, बिल्कुल। दूइयें भाशें च बी ज्यादा गांदे न, पंजाबी च। हां जी। ओह् सोचदे न कि ओह्दे च उ'नेंगी जेह्ड़ा खेतर ऐ, ओह् बड़ा बड्डा लभदा ऐ। ते तुसें डोगरी गै की? एक्चुअली गल्ल बात इ'यां ऐ, अज्ज दा जेह्ड़ा साढ़ा युवा ऐ, ओह् डोगरी कोला बड़ा इ'यां लुप्त होआ दा। बिल्कुल, बहुत अच्छा। ते अस सोचने कि क्यों ना अस अपनी डोगरी गी थोह्ड़ा ज्यादा प्रमोट करचै। एह्दे कारण लोकें गी बी पता चलै कि साढ़ा जेह्ड़ा डुग्गर प्रदेश ऐ, कि इत्थै बी अपनी भाशा गी ज्यादा प्रमोट कीता जंदा ऐ, क्योंकि अस दिक्खने होन्ने पंजाबी जां कोई मराठी जां कोई होर अस स्टेट च जन्ने, ओह् अपनी मतलब कि जेह्ड़ा कल्चर गी ज्यादा रिप्रजेंट करदे, लोकें सामनै अपना दसदे, लेकिन डोगरें च एह् चीज़ नेईं ऐ। ओह् सोचदे कि ज्यादा कोला ज्यादा सानूं पैसे कि'यां कमाने दा जरिया मिलना, ओह् तां मतलब कि ओह्ड़ा प्लेटफार्म तुपदे जित्थूं उ'नें ज्यादा अर्निंग होए। लेकिन फिर बी चलो, अर्निंग ते बड़ी जरूरत ऐ, अज्जकल दी नीड ऐ, लेकिन अपनी जेह्ड़ी मातृभाशा ऐ उसी सानूं भुल्लना नेईं चाहिदा। उसी बी उप्पर लेआओ, उसी बी सामनै लेआओ। बहुत अच्छा। ते ताकि एह्दे कारण जेह्ड़े आने आह्ले युवा उ'नें बी पता चलै कि साढ़ी डोगरी बी घट्ट निं ऐ किसे बिल्कुल, बिल्कुल। ते साढ़े दिक्खने आह्लें गी हून केह् सनाना चांह्दे? हां जी। हून साढ़े दिक्खने आह्लें गी होर केह्ड़ा गीत सनाना तुसें? होर साढ़े जेह्ड़े देश दे जवान ऐ, उं'दे उप्पर सनाने आं इक बड़ा शैल गीत। सनाओ, सनाओ। लेकिन ओह् हिंदी च सनाने तुहानू। नेईं, डोगरी च। डोगरी च गै? हां, डोगरी। चलो, डोगरी च गै सनाने। ठंडा पानी पींदे न प्हाड़ी। औन देओ ठंडा पानी, वैसे ठंड बड़ी ऐ, नमूनिये दी शकैत निं होई जा ते चलो दिक्खी लैगे, फिर काढ़ा पी लैगे। ठीक ऐ, ठीक ऐ, कोई गल्ल। औन देओ, औन देओ। चला करदा प्रोग्राम। दिक्खो, जिस बेल्लै बी कोई, तुस अपना कम्म जारी रक्खो, जिस बेल्लै बी गायक कोई गीत गांदा ऐ, पैह्लें सुर जेह्ड़े ओह् कड्ढने पौंदे न, स्केल तुप्पने पौंदी ऐ, केह्ड़ी स्केल उप्पर गाना ऐ। ते एह् बी इक हुनर ऐ महाराज। हून तुसेंगी पता भाई, तुस आखो भाई गीत जेह्ड़ा ऐ ओह् इ'यां गाना, इ'यां नेईं पौंदा। ते करचै शुरू? करो। चंगा जी। ठंडा पानी पींदे न प्हाड़िये लोक, ठंडा पानी पींदे न प्हाड़िये लोक, ठंडा पानी पींदे न प्हाड़िये लोक, ठंडा पानी पींदे न प्हाड़िये लोक। मौज मेला लैंदे न प्हाड़िये लोक, मौज मेला लैंदे न प्हाड़िये लोक। अच्छा अक्षय कुमार होरें गाया ऐ। और इक खास गल्ल जेह्ड़ी अक्षय कुमार होरें आखी ऐ कि गाने च अस हर भाशा च गाई सकने आं, पर अपनी मां बोली, अपनी भाशा दे प्रचार प्रसार गितै डोगरी च गाना बड़ा जरूरी ऐ। और सभनें कलाकारें गी चाहिदा ऐ कि जित्थूं तक होई सकै बद्ध कोला बद्ध अपनी मां बोली च गाओ, तां कि दूए गतार जेह्ड़े दूइयें भाशाएं दे गतार न, उ'नेंगी बी पता लग्गै भई डोगरी च किन्ना सुरीले कंठ कन्नै गांदे न। और जेह्ड़े सरकारी मैह्कमे बड्डे बड्डे कलाकारें गी लक्खां रपेऽ देइयै दूइयें भाशाएं दे कलाकारें गी जम्मू च सददे न, अपने प्रोग्रामें च शामल करदे न, उ'नेंगी चाहिदा कि साढ़े जम्मू च बी कलाकारें दी कोई कमी निं ऐ, बड़े सुरीले कंठ च और बड़े ताल उप्पर गांदे न, बड़े अच्छे तरीके कन्नै गांदे न। बेहतर ऐ कि इ'नेंगी मौका दित्ता जा। इक ते भाशा दा प्रचार प्रसार होग, दूआ एह् जेह्ड़े लोक न, एह् जेह्ड़ी नौजवान पीढ़ी ऐ, एह् उत्साहित बी होग।